अउ सब्बो झन ला तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। आप मन कइसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करथों कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, देखो, सब झन तो तीजहारी मन तीजा चल दे होही कहते, और बचे भी होही, लेकिन मैं आज जाहूँ, है ना। इधर रेडी हो गए और मोर ममा आ रहिस लेगे बर, और इधर मोर बैग भी रेडी हो गए। त अभी निकलबो, मोर मिस्टर ह, "चल जल्दी चल, जल्दी चल, अब्बड़ टाइम लगाथस," अइसे के किथे, छोड़े बर जात हे। मैं ह जाहूँ दुरुग जुनवानी खमरिया, है ना, मोर ममा घर। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दो और इंस्टाग्राम, फेसबुक में फॉलो कर लो, है ना। त संगवारी हो, चलो जल्दी से एदे धर लेथों। अउ दरवाजा लगाए नहीं हे, चले लगा, मोर लगा का भड़कत हे संगवारी हो, एदे गुस्सा करथे अब्बड़। त संगवारी हो, बंद कर देथों एला। त बैग ला धर के बैठूँ मैं, हाँ। कइसे, छोड़े बर जात हस का? नहीं, लाने बर जात। रिसा गे संगवारी हो, जय जोहार कहि देन का। चलो मैं बोल देथंव मोर मिस्टर के तरफ से आप मन ला जय जोहार, नमस्कार, है ना। हमन जात हन रे। त संगवारी हो, सबको झन ला तीजा पोरा के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो चिखली में आ गए ना, ये दे केला उला ले लेथों करके, ये दे लेवत हे। ई मेर उतर नहीं चलना था। अब छोड़ के चल दिस उही मेर ले, दुरुग जाहूँ कहिके। त मैं दा हे मोर बहिनी घर ना। त एल तरवा खउआ लाने हा। एल तरवा खउआ। कुकरो घर दे दिया। हाँ। हाँ। हाँ भैया, बैठ ना था, प्यास लगथे, पानी पीहूँ। मैं खाना खा रही हूँ, बताओ। मोर मौसी के बेटी हे। त हमार मम्मा ना मोला ओ कंचन ला ना तीजा लेगे ला रहिस ना उन्होंने। हाँ। त अभी हमन ह ओकरे घर जाबो, हमार मम्मा घर तीजा। त पहली एकरे घर पड़थे, कंचन मन घर, त चल पानी वानी पी लेथों कि का हो, है ना? त आप मन ब्लॉग में बने रहो। चल ना त जल्दी, मामा देखत होई। ये देखो मस्त से, अउ पहली देखे नहीं त ऐसे लगिस मोला जैसे कि प्लास्टिक के रहिथे नहीं, और ये जैसने पॉलिश हो रहिथे तैसने, त मैं एला प्लास्टिक के समझत रहेंव, त हले से बजा के देखा। त ये दे, ये ह पीतल के हे और ऊपर से ना ये तांबा वाले ना पॉलिश हे, पर पीतल के घंटी हे संगवारी हो, गजब मस्त लगिस हे। त हमन हमर ममा घर जात हन आय, वो हमन ला जानत नहीं आय कहिके। और यहाँ दे कंचन भी अगवा गे हे। दरवाजा। कहा दे, हमन तिजहारी मना हन। स्वागत है। एल खउआ सर बर। हाँ दे। सब बने बने? आओ ना ता, हाँ, अंदर। आवत हन, आवत हन, दीदी। चलो अंदर आओ। चलो अंदर आओ। साहेब बंदगी। साहेब। हमन अइसने करथन ना। बने। लेता हूँ। चल, ओकरो सन भेंट लग ले। अइसे, ए दे करेला ले मस्त हे, हमर भाई बहू हे, हमर ममा छोटे बहू हे। तेन पूरा ए दे करेला वरेला छील काट के सुधार के रख दे हे। और हमर मम्मी बढ़िया बनाए हे, एक नंबर। ए दे कोन बनाए हे? एकदम अच्छा लगत हे। हैं? ए दे कोन बनाए हे? दादी कर। अउ ये देखो, हमर मामी बनाथे एक से एक संगवारी हो, क्या गजब लगत दादा रे, एला तो मैं पक्का ले जाने वाले हूँ। गिफ्ट है ना? मस्त। देखो, दाल भात अउ करेला आलू के सब्जी बनात हन, अउ बनाबो चेज भाजी। आज चेज भाजी भी सुधारेंगे मस्त से। हे देखो संगवारी हो, गरम गरम भात चुर गे हे। अउ ये दाल हे सिंपल वाले। ये देखो ढन ढन करेला के साग, ये करू भात वाले। और बनाए हे देखो चेज भाजी, एक नंबर यम्मी यम्मी मस्त से, बहुत बढ़िया। चलो तो अब खाना निकालो, अब भूख लाग गे मोला, बड़ लालच लग गे। खाना ला रहे हैं यहाँ मस्त से। चल बैठ जा। हे दे। त संगवारी हो, हमन करू भात खाए बर बैठ गए हन, है ना? अब काय दाल भात हे और सब्जी में ये देखो करेला और आलू के साग और बनाए हे दे चेज भाजी। एक नंबर हो रखे आज के खाना करू भात। और तिजहारी में के झन आहे, देखो ये दे, एक झन आहे, काय कंचन आहे, और यहू आय तिजहारा। न रे दादू, कैसे कंचन, कैसे लगा खाना आज के? एक नंबर। मस्त लगा ना, करू भात साल में एक बार खाए मिलथे, करू भात बहुत बढ़िया लगथे। तो अभी अउ जाबो हमन ह, मधु आए ना, तिकर घर जाबो करू भात खाए बर। कैसे मधु? हाँ। अउ यहाँ हमर बहिन बेटी बलाए बर आए हे तीज ना, करू भात खाए बर। हमर मौसी लिटिया ला हे। ते करू भात ला हे वे, करू भात खाए बर बला ला। हाँ, चल जाबो, चलो, चलो। कंचन ला बोला, कंचन ला। ए दे हमर बड़े बहिनी घर आए हन हमन। अउ यार नोनी मिल गे नानचुन तिजहारिन, नानचुन तिजहारिन हे। शीतला माता। अउ का साग बना हे चल हे? करेला अउ चना बना हे रे, करेला अउ आलू अउ चना का मस्त। कैसे नींद लगत का तिजहारिन? अभी तो रात भर घूम घूम के करू भात खा ले। अउ तो मम्मी भी आए हो। अउ तो मम्मी मस्त है। करेला, आलू भी डालेस का? नहीं डाले हूँ, आलू है, करेला और चना, प्याज। बढ़िया। का तेली खा दो तो। तेरे खा डाले हो, कतेक ला खाऊं? वहाँ। अब बड़ा हम भात दे दे से, भात। वहाँ दे काम में खाते दे दे वहाँ डब्बा में। चल मान ताहले बिस्तर लगाओ। चल तो कते कते में बिस्तर लगाओ, बता, मोर भारी नींद लगत दादा मोला। मुंह कान कैसे दिखत हे? त संगवारी हो, त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगिस हे, लाइक शेयर कमेंट कर दू, और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लू, है ना? और वीडियो लाइक कर दू का? बोला ना, वीडियो लाइक कर दू। और इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लू, है ना? त मिलबो आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, बाय बाय करो, बाय बाय, बाय। कल मिलेंगे। अउ सब्बो झन ला तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो।